मोर संग हाँस के गोठिया। नैना ला मिला के मोर संग हाँस के गोठिया। बन के संगवारी वो, बन के संगवारी वो, मन ला मिला, नैना ला, नैना ला मिला के मोर संग हाँस के गोठिया। नैना ला मिला के मोर संग हाँस के गोठिया। ओ राजा हो, राजा हो, राजा हो। राजा हो, राजा हो। तोर चेहरा ला देख के गोरी चंदा हर सुखा गे, तोर बोली ला सुने बर कोयली हर पिया गे। तोर चेहरा ला देख के गोरी चंदा हर सुखा गे, तोर बोली ला सुने बर कोयली हर पिया गे। बन के संगवारी हो, बन के संगवारी हो, नैना ला मिला के मोर संग हाँस गोठिया। नैना ला मिला के मोर संग हाँस गोठिया। ए राजा हो, राजा हो, राजा हो। ए राजा हो, राजा हो, राजा हो। ए सरपंच जी। हाँ जी। सुनत हस? हाँ। एकदम से भूख लगे थे मोला, खाना वाना थोड़ा बना लो, ठीक है? मैं घर धार बैठे हूँ। हाँ जी। ए सरपंच! देखत हस, एको कनी घर में बैठन नहीं सकत है। सरपंच, सरपंच, सरपंच। ए सरपंच जी, सुनत हस वो? हाँ जी। थोड़ा देख तो दरवाजा में कोन आए हे तेला, घर धार लान। हाँ। सरपंच गा! ए सरपंच! ए, तुमन कोन हो जी? ए, मोला नी चिन्हत हो, पाँव परत हँव वो। अच्छा, का होगे कोटवार दाऊ? बने बने। हाँ जी, बने बने। तुमन बने बने? हाँ, एकदम बढ़िया बढ़िया। कइसे, कइसे आना होइस? रेंगत रेंगत। रेंगत रेंगत तो सबे आथे कोटवार दाऊ। हाँ। त कुछु कारण? हाँ, कारण होय हे वो। त का कारण, काजत बर आए हा, कुछु काम बर तो आए होइहा? हाँ, काम बर नहीं आए हन वो, लक्ष्मी पूजा में आए हन। हाँ, सुनावा त। सरपंच कहाँ हे? सरपंच तो घर में हे, काजत भाई? सरपंच नहीं, घर में हे। घर में हे, बतावा। कइसे, रांधत हे का? कइसे गोठियाथस दाऊ? अभी काम ले तो अभी आके घर में आथे। नहीं, तुमन मुहाटी अंग खड़े हो, सरपंच भीतरी अंग हे कहत हो, तो रांधत हे का कहत हो? अभी अइसे कहत हो जी, काम ले थिरा हे, वो बइठे हे। हाँ, सरपंच संग काम रहिस हे थोकुन वो। त का काम रहिस हे? मोला बताए के नो हे? तुँहर जगह नहीं बने। कइसे नहीं बने? बतावा ना। हाँ, माईलोगिन मन जगह कइसे बनही, वो नहीं बने। अरे बतावा, मैं बता दूँ, बताए के लाइक होही त बतावा। ओहो, रायपुर ले सरपंच साहब के नोटिस आए हे। हाँ। हाँ, ओकरे बर बातचीत करना हे। ले वो बता, मैं बुला लेथों। हाँ। तुमन बात कर लिहा ना। हाँ, हाँ। आओ बइठा। हाँ, मैं ओला बात कर। हाँ जी। हाँ, वो कोन हे वो? वो दे कोटवार दाऊ मन आए हे। कोटवार आए हे? हाँ। ठीक है, ते खाना बना, मैं बात करत हूँ। हाँ। हे, कइसे कोटवार? ए, सरपंच साहब। हाँ जी। जोहार, जोहार हो। खुश रहो यार, रात। अच्छा, रात तो हर कोई पाँव परथे जी, त सर ला अपन के चढ़ाथे, लेकिन तोर पाँव हर कइसे पीछे डहर जात हे जी? जांगर चलही त तो। यानी जांगर नइ चलत हे? खाए पिए नइ हों। ए, अइसे बात हे। बिहाने ले बुलत हों। हाँ, ठीक हे, चल हमर घर में खाबे। चल एती आ, घर डहर आ। हमर घर में, तुम्हर घर में खाए बर दिहो? हाँ, देबो जी, काबर नइ देबो। त कइसे आना होइस कोटवार? रेंगत रेंगत तो आना होइस गा। अइसे नइ पूछत हों जी। त? कछु काम में आए हो का जी? हैं? दोनों डौकी डौका उसने जे काम में नइ आए हों, लक्ष्मी पूजा में आए हों। अइसे नइ कहत हों जी, कछु बुता हे का कहत हों? हाँ। बिना बुता के तो तुमन नइ आओ। नहीं, बुता हे। अच्छा। रोपा जगाए बर आए हों। ए, हमर रोपा वाला थोरे जी। कछु कछु काम बुता, कछु सिलसिला में आए हो का कहत हों? हाँ, सिलसिला। कइसे? ये सिलसिला है प्यार का। अरे, गाना नइ बोलत हों जी। ये दे, तुमन ला प्रेम पत्र दे बर आए हों, सरपंच। मोला कोन प्रेम पत्र देही जी, सरपंच आदमी ला? सरकारी प्रेम पत्र हे, पढ़ के तो देखो। का चीज हे जी? देखना चाहिए मोला। दद्दा रे, नोटिस। हाँ? ए, विचित्र लिखा हे एमे तो। विचित्र? अरे, विचित्र ढंग से लिखे हे, पहचान नइ आत हे बने करके। अच्छा, या। ये तो इंद्र बुड़ू तीन दबड़ा हे, अंध गुंद्र बनता है, ये बाकी लिखा हे गा। अउ का इधर इंग्लिश में लिखे हे, लेकिन ते उर्दू पढ़त हस, का करूँ? इधर तो कहो ना, ए ना। एमे का लिखा हे, जानत हस? का लिखा हे? हमर जो जमीन के पेशी लड़त रहेन, तेमे नोटिस आए हे। ओहो, ठीक, ठीक, तुम्हर भारा जमीन वाला। हाँ, वो स्कूल के पीछे। वो पीपल के नीचे। हाँ, बस वो 15 एकड़ रहिस ना, हाँ। ओकरे आए हे। हाँ, तो ये हाँ, कइसे लिखा हे? ये 2 दिन होगे ना आगे, कइसे मोला नइ देत हस? किसे करबे हांका परई में? अउ काले चौर दिही ते उअर मारे ने। रातो रे बाबू रे। हाँ। रायपुर बुलाए हे मोला। हाँ। काल सुबह। सुबह। 10 बजे पहुँचना छे। पहुँचना छे। त पहुँच जा। रातो, अभी ते नी जाबे त सुबह कइसे पहुँचबे? का? ओकर जाए बर हे, मोला अभी नी जाबे कथे। अरे मैं बोलत हँव उसने जी। तो रातो, रायपुर तो मैं नी देखे हँव जी। त नी देखे त हमन का करबो? अब नी जाए ले नी बने। मोर ओतका 15 एकड़ जमीन बेकार हो जाही। रायपुर ला नी देखे हस? नी देखे हँव जी। मोर मोबाइल में रायपुर के फोटो हे, देखाओं? तो फोटो ला देख के का करिहूँ मैं? साथ में जाबे तब तो देखा। मैं नी जाऊँ, मैं नी जाऊँ। ए। सब कबे तो कबे, हमन ला उसने जाबे कके नी कबे। चल गा, मैं नी देखे हँव, देख तो। बचपन के दोस्त हन भी, अउ ते गाँव के कोटवार भी हस। हाँ। तो ते रायपुर तो देख डारे हस। ए, मैं तो संग में चलते तो ठीक होतिस। ए, नी जान सकाय गा। चल तो गा। हमर कोटवारिन मोर बिना नी रहन सके। मना बुझा लेबो गा। महूँ कहन लागहूँ। कहन लागबे? हौ। हाँ, तो जाए बर जहाँ, लेकिन मोर ऊपर बने खर्चा करबे तो जइहूँ। ए, ओकर चिंता करत हस, कतका लागी बोल, का खर्चा बोल। कहाँ? हाँ, बोल न ते। बने दिल खोल बोल गा। दिल खोल के बोलो। हाँ, चल। एक बोरा चाउर देबे। ओतका बर ते घरघस करत हस। दू बोरा ले जाबे, दू बोरा। एक पाकिट आलू देबे। ए, तीन पाकिट आलू ले जाबे। एको टिपा तेल देबे। दू टिपा ले जाबे। मरे ने। अउ कछु? इसने में नी लिही कहत हँव तब। का में ठगी? 5000 रुपया देबे। सब तो ठीक हे, नून ले मिर्चा ले सब ला देत हँव, पइसा ला का करबे जी? हाँ, अउ डौकी लइका रोगहा मंदा जही तो? एला भकवाए खातिर बड़ दिमाग हे। अच्छा, हाँ, ठीक हे, 10,000 ले जाबे जी। रायपुर जाबे तो काला जाबो कहना थोड़ी हे, मौका में समय लाग गिस तो। अच्छा, हाँ, ठीक हे, 10,000 ले जाबे, बन जाही। ओहीच ला दे बर खन जात हे। हाँ जी। पइसा रहित राखे हो का गा? अरे सरपंच कर का दुकाल हे? पहिला का के चोर पे लई। 100 एकड़ जमीन हे, 100 एकड़, मोर कर का दुकाल? हाँ तो ठीक हे, कतका बेर आबे? मैं महूँ जात हँव, अब सियानी नंग ले छुट्टी मांग होता तो। छुट्टी मांग के आ, अब मैं जात हँव सरपंचिन का छुट्टी मांगे। नी दिही कले, मैं नी जानों भाई। ए, उसने नी करबे। हाँ, हाँ। चल, मैं तोर रस्ता देखत हँव। हाँ। मैं सरपंचिन ला तुरंत कह के आत हँव। हाँ। बप्पा, वो खाना बनात रही, कइसे करँव रे? कथों हिम्मत पूरा। आई सरपंचिन, सुनत हस वो? हाँ जी। खाना बनात हस? हाँ जी, बनात हँव। खाना ला टार, सुनत हस? का होगे? मोर नाम से नोटिस आए हे। ए, देखत हस? का आए हे? नोटिस, नोटिस। का चीज के नोटिस हे जानथस? हाँ। बहरा जमीन, स्कूल के पीछे पीपर के नीचे जो 15 एकड़ बहरा मन नहीं हे? हाँ। ओकर में पेशी लड़त रहे। त बुलाए हे मोला। हाँ। 2 दिन होगे, कोटवार हे मोला नी दे हे। अउ आज दे हे, अउ काली जाए बर हे, अउ ऑफिस में 10 बजे हबरना हे, त अभीच निकलना परही मोला। हाँ। अभीच जात हों मैं, ते अच्छा तोर ख्याल रखबे। कइसे करथव? अइसे करथों। तुम लोग अकेला छोड़ के कइसे जइहा जी? अरे कइसे करबे, काम कइसे, मोरो मन नइ हे पगली, लेकिन जाना तो पड़ही। 15 एकड़ जमीन चले जाही त बने लागही, नइ लागे। तब हो जे मैं तुम्हर बिना कइसे रहूं? अरे 2 दिन के बात हे, मैसेज, व्हाट्सएप, चैटिंग सब कुछ कर लेबे, ठीक हे? देखा इतना बड़े घर में मैं कइसे रहूं जी? चल का लान दों तोर बर, बोल। अब जात हव त कुछु कहीं ला देतेव। का लान दों, चल बोल। सुनत हस? हाँ। ए घाम ना। एक घाम में जरी टूट जाय रहिस, रात भर भोगो। सुनत हस? हाँ। इहाँ के मन ना, नए नए पत्तो आए ना, तेन मस्त मस्त ना मंचली माला पहिनथे। अइसे बात हे। सुने मंचली माला? हाँ, हाँ। नए नए फैंसी उतरे हे। हाँ। मस्त दिखथे। हाँ। उसने मोर बर ला देता ना। चल ठीक हे, तोर ख्याल रखबे, ठीक हे? चल। हाँ। जात हों, बाय बाय। Bye bye. Bye bye, miss, good night, see you again. Bye bye, miss, good night, see you again. कल फिर मिलेंगे तेरे मेरे नैन। Bye bye, miss, good night, see you again. Bye bye, miss, good night, see you again. कल फिर मिलेंगे। बब्बा, कोटवार अतका जल्दी कइसे नइ आइस रे? जल्दी जाके जल्दी आ जाहूं कहिस, अभी तक ले नइ आए। ए कोटवारिन! चल देखथों। आई जात हों जी, कूदत कूदत आए। हाँ। कतको बेरा काबर टीवी के जान ला टोरेच बर बइठे रथत रे? आई तो का करहूँ घर में के झा? हैं? अउ कछु बुता काम नइ हे? त सुन तो। हाँ। सरपंच तो रायपुर जाए बर कथे रे। ये दई हमन नइ जानबो रायपुर साहब, हमन कोनो नइ जानन दई हमन। इला जाए बर कहत हे गा, हमन नइ जान कथे। मोला कहत हे वो। तोला कहत हे? हाँ हो। हाँ, मुँह जबो। ए। ले जा ना वो। नी बने, नी बने। ले जा ना। ए, कइसे कछु चीज ला जिद कर? ले जा ना। ए। हाँ, मुँह जा, हाँ। उसने नइ करबे। ले जा ना। सुन ना, उसने कबे कले महूँ नइ जाऊँ रे, सरपंच ला फोन कर देथों। बन जही। हाँ, देखत हस। हाँ, मुँह जाबो। ए। देख के पर रायपुर ला हम कभू नइ देखे। ए, रायपुर में कोरोना होत हे, नइ जान बाबा, नइ जान। देख तो हो। हाँ? नइ जाहाँ सरपंच संग में, मोला कोटवारी ले हटा दिही के ले दाना नइ मिलही, भीख मांगे बर लागही। तो जाएच बर लागही। जाएच बर लागही वो। हाँ, तो जा, लेकिन मोर बा, आई, फेयर लवली लान देबे। Fair lovely? Fair lovely. Fair lovely लान देबे, हाँ। लिपस्टिक लान देबे, टिकली लान देबे। हाँ। आई? फेयर लवली, लिपस्टिक अउ टकली। हाँ। अउ? ए दई, अउ काय काय कथे हो, नइ जानों, दई लान देबे, लेकिन उसने उतने ला। ए दानी, तोर बर इसने पायजन लान हों। हाँ, पायजन लान देबे है। जोन गली में निकलबे के ले, ओ दे देखो रे, कोटवार के डौकी जात हे कहीं। अउ सुन ना वो, वो छोटे टूरी फुग्गी बा। हाँ। आई? हाँ। चड्डी एक ठे लान देबे। ये का आई तो मैं का करूँ? आई? लइका मन बर कतक कोन ढाली हो रे? तो लान देबे तो का होही? ई दे परने दिन नावा लाए हों, एक जोड़ी। ये दई, ये दे मनीषा टूरी हे ना, लेगे रिहिस घुमाए बर। आई, ओई चड्डी ला छोड़ के आगे। टूरी हे रे, अइसनेच घूमत हे वो। तोहर दूनों बहिनी के देखे त मैं बइहा होके मर जइहों रे। तले मैं जात हों। हाँ, लान देबे, नी भुलाबे। मोर बर ले देना राजा, लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले देना राजा, लाली लुगरा रुनझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले देना राजा, लाली तोर बले देवो राजा लाल लुगरा, पैरी सोन नथनी, तोर बले देवो राजा लाल लुगरा, पैरी सोन नथनी। ए मामा, देखत हस जी? बताओ ना। ओकर बुता ए। हाँ, हाँ। जल्दी आबे कोटवार किहिस हे। साले मैं आधा घंटा ले मेर बुलत हंव अउ सरपंच के पताल लिए चटनी पीसे बर। सही बात है। डांटो फटकारो। खेते बेला आया बारे। ए सरपंच! कैसे लेट करत हे रे? ए सरपंच के जल्दी आ जाओ, कैसे लेट करत हे कहत हंव। मरेन सरपंच रे, के बजे ही ता? कैसे, कोन ला देखत हस? मैं वो तो वहाँ मेर छेरी पीला हे, तेला देखत हंव। रात तो अतका लेट करबे जी? हाँ, कोन लेट करे? तैं करे हस। ए, हे बाबा, मैं लेट करे हंव? हाँ। हाँ, तो चल, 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 जल्दी आओ, चलो, चलो, चलो। रास्ता ला तैं देखे सगवा ना जी। हाँ, चलो, चलो। रात हो। ओए। मुझे मुंद मुंद ले जाबो। मुंद मुंद ले जात हन त बने नी लागत हे। हाँ, बने नी लागत हे। तो मतलब शोर शराबा होना चाहिए। हाँ। ये दाई गो! या, उसने कहत हंव रे। ए तो मुंद मुंद ले जाबो तो खिक लागे, तेकर ले नरियात हो ले जाबो कहत हंव। मुंद मुंद ले जाए, उसने बने लागे तेकर ले कोई गाना एक ठो छेड़त चल। छेड़त? आहो। गाना ला किसे करके मैं छेड़ों? अरे गात चल कहत हंव गा। कोई छोकरी होतिन तो छेड़ते। छेड़त तो नहीं। हत रे बड़ा, चल, चल, चल। ले। तैं तो बने तो गात रहता, तुम्हर घर भीतरी में एको ठन गाना। गा दी हूँ। हाँ, सरपंची ने तेरा गान जानथस। चल ठीक हे, ओड़िया एक ठो गा देथंव तोर बर। ओड़िया घलो गाथस तैं। उसने सही लागत हे। हाँ, ले तैं ओड़िया में गा, तहन मैं तेलुगु में गाहूँ। अरे हेलु रे हेलु, तू ही बेवफा। अरे हेलु रे हेलु, तू ही बेवफा। जेन दिन महते देलु रे धोखा। अच्छा। मतलब कर तुई सीखे करी। मोर लाइफ को बर्बाद कोलु रे गोरी। आरु केते पिला के देबु रे धोखा। हाय तोरे टिचुड़ भांगी जीबा रे सजनी। जेन दिनो तुई भी पाबू रे धोखा। जेन दिनो तुई भी पाबू रे धोखा। ए हेलो, ए हेलो, तुई बेवफा। जेन दिनो मोते देलु रे धोखा। ए हेलो, ए हेलो, तुई बेवफा। जेन दिनो मोते देलु रे धोखा। तोर टिचुड़ भागी जीबा रे सजनी। नजदीक आ गेन ने। एकदम नजदीक आ गेन ने। चल, चल, चल। चल। दिल दीवानिया खेल। अउ रेंगे बर परही। अउ नी लागे, आ गेन। हैं? आ गेन ने। ये रायपुर हे? हाँ। ये रायपुर हे। अतकी सुंदर लाइट मन बरत हे त नी देखत हस गा। चकमक, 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 चकमक करथे। ये सपनों का शहर कथे यार। सपनों का शहर। सही बात हे। ओ दे लिखाय हे, नी देखत हस। कइसे लिखाय हे? र में अंग की मात्रा रे। आहा। यस के य में ओ की मात्रा ये। हाँ। प में ई की मात्रा पू। हाँ। र में ओ की मात्रा रा। हाँ। रायपुर। रायपुरा का। सुन तो, सुन तो। शाम तो होगे बाबू रे। ए शहर ला मैं देखे नहीं हों, जाने नहीं हों। हाँ। अब कहाँ रहूँ? ए। कहाँ खाना खाऊँ? एक काम करन। हाँ। एक काम करन। कइसे काम? काकरो पैरा कोठा में रबो। हाँ। अउ गोबर खरसी ला खाबो। ए, या। ओतना बड़ा सरपंच के तो इज्जत लेबे। हमन ला कोन जानत हे? तोला जानत हे कोई सरपंच? आजकल गांव-गांव के मन जात हे शहर ला कमाए बर। हाँ। तो मन देखिही, वो मंगल सरपंच का तोरे कहीं गए, मोर इज्जत गांव में चले गे। हाँ, तो मोर का जही, तोर इज्जत तो जही। अरे बाबू, देख सुन, सुने हों, मैं तो नहीं देखे हों। हाँ। शहर में कथे का, का? लाज कहिके, लाज कहिके। उहें का का सुविधा रहिथे? अउ शरम नहीं कहे? हत रे बेड़ा। खाना पीना, रहना बसना, नहाना खोरना, गाना बजना, सब कुछ रहिथे का? सब। या, हे, ओला नहीं कहे जी। सबो ला कहत हस, तहू दूनो ला काबर छोड़ देत हस? तेला लाज कथे का, उसने रही तक खोजबे जा। अब शरम नहीं कहे ओला? हत नहीं कहे जी। उसने थोड़ी हे। उ लाज में जेकर देहे में शरम नहीं रहती हर रथे। हत बेड़ा। बस तुरंत जल्दी एक मस्त अच्छा वाला होटल खोज के आबे जा। ले, ले कहत हस तो जात हों। आइए, आइए, भाई बहनों, जिसको टिकट कटवाना है, हमारा यहाँ रायपुर मुजरा वाली होगा, बासंती मुजरा वाली। 20,000 से लेकर 1 लाख तक टिकट है। इहर इहाँ के कोटवार कहूँ के लागत हे, यहू बेटा हर हाँका पारत हे। ओए कोटवार। नहीं, साले, कौन कोतवाल है? तुम तो हाँक पार रहे हो। हाँक नहीं पार रहा हूँ मैं। तो का पार रहे हो? हमारा यहाँ ऑर्केस्ट्रा दिखाने के लिए हम लोग टिकट बेच रहे हैं। ऑर्केस्ट्रा पार रहे हो? ऑर्केस्ट्रा होगा, डांस। क्या ये ऑर्केस्ट्रा क्या है? नाच गाना होता है। नाच गाना होता है? हाँ। हमको नाचा गाना से कोई मतलब नहीं है। हाँ। ये में रहने बसने के लिए कमरा मिलेगा कि नहीं, ओला बताओ। सब मिलेगा। लाज शरम मिलेगा? लाज शरम नहीं बोलते हैं। हैं? लज के बोलते हैं उसको। लाज बोलते हैं? हाँ। शरम नहीं बोलते हैं? क्या यार, तेरा दिमाग खराब है हाँ, क्या? नहीं, सही में जगह है तो बताओ ना। है, जगह है। तो कैसे किराए कैसे लेते हैं? 20,000 से 1 लाख तक है। 1 लाख तक? हाँ। हम 20,000 वाला में रह जाएंगे। हाँ, ठीक है। कितना आदमी हो? हम लोग दो आदमी हैं और तुम एक औरत हो। बे! औरत जैसे दिख रहा हूँ मैं? तुम तो पूछ रहे हो कि आदमी हो, वो बोल रहा हो। हाँ, वो जान कर देना पड़ेगा ना। एक काम करो। हाँ। तुम इधर ही रुकना जी, हम अपना सेठ को लेकर आता इधर है। तुम्हारा सेठ है? हाँ, हमारा सेठ को हम लेके आता जी। और तुम क्या हो? अरे, तुम क्या हो? वो हमारा सेठ है, हम उसका पेट है। सरपंच साहब। मिल गे। हाँ, हम एक नंबर का जगह ढूंढे जी। अच्छा। उधर खाने का, पीने का, नाचने का, गाने का, सोने का, उठने का, बैठने का, लेटरिन करने का भी सुविधा मिलता जी। तो कतका पैसा कही जी? एकदम जीरो में 20,000 बोलता जी। हाँ, ओतका हल्का में रबो रे। और लास्ट में 1 लाख बोलता जी। हाँ, 1 लाख वाला में रबो। सरपंच हूँ भाई, कोई इज्जत रेपुटेशन है मोर। अरे, पैसे का झाड़ लगाया क्या जी? अरे, झाड़ लगाए हों जा, 1 लाख वाला में रबो। हाँ, 1 लाख वाला में रहेंगे, 1 लाख वाला। 1 लाख? हाँ। दो टिकट चाहिए ना? हाँ, हम दोनों का काटो। दोनों का? हाँ, पहले सरपंच का काटो, उसके बाद मेरा काटना। अबे, टिकट। टिकट काटो यार। हाँ, ऐसे बोलो ना। हम लोग क्या चुंदी कटाने आए हैं? तो पैसा दो हम लोग को। पैसा? हाँ। अरे, ए सरपंच। का होगे जी? ओ, भैंसा मांग रहा है तो। रातो तोर अउ मोर 2 लाख होथे। हाँ। तो 2 लाख ला ओकर ददा जेब में धर के बुलथे का, पूछबे जा तो। अइयो मुत्तुस्वामी, 2 लाख रुपए तुम्हारा डैडी धर के घूमता क्या जी? तो काहे रायपुर शहर में घूम रहे हो ऐसे? नहीं, नहीं, हाँ? पैसा को धरे धरे नहीं बुल रहे हैं। ऐसे बोलो। हाँ, ओ, क्या कहते हैं, तो खून पे कर देंगे। खून पे कर देबो जा। हाँ, खून पे कर देंगे। हाँ, ठीक है। हाँ। दो टिकट ना? दो टिकट दो। किताबें बहुत सी पढ़ी होंगी तुमने। आहा मोर धनो लिखिन देमी चोरो चोरो। सरपंच। हाँ जी, हो गए। दो टिकट हो गया है। दो टिकट हो गए। हो गया। ते धर रहा, मैं गंवा डारथों जी। मैं धरूंगा। हाँ, ते धर रहा। हाँ, मैं बरकस धरता हूँ, नहीं लागे। तो नाच गाना भी कहीं नहीं। हाँ, हैं? नाचा गाना देखेंगे, ऐश करेंगे। अच्छा, तो 2-2 लाख रुपया पैसा देके इसने खड़ा नहीं हूँ मैं, मोर कोई इज्जत नहीं है। क्या? ए, मुंह सोर नहीं पा रहेगा तो इज्जत नहीं है। ए, तो सुनो ना। हाँ। कति मेर बैठेंगे? बैठने का? अरे साले, 2-2 लाख रुपया देते हैं हम, यहाँ में बैठेंगे बे। अरे, किसको साले बोला रे? हाँ, अपन के साला ला तो साला कहत बनही, अंते तंते ला थोड़ी कबे। तो सुनो तो। हाँ। ये दुरिहा में खड़ा होके देख रहा है, ये कौन है? मेरा बड़ा भैया है। ए, तुम्हारा बड़का भैया है? बे साले, बड़ा भैया। नमस्ते बड़का भैया। ए, भैया बोलते हैं, किसको भैया बोलते हो बे? ए, डढ़ियारा बोकरा कर रो, आप तो देखो रे। किस गांव के लड़के हो तुम? हम लोग? हाँ। हम लोग हमारे गांव के हैं। अरे, तुम्हारा गांव का नाम कौन सा गांव है? क्या है? उतकल है, क्या करोगे? उतकल है? ठीक है, उतकल का हो तो ठीक है। तुम कुछ करोगे? क्या बोला? नहीं, उतकल है। ए, छोड़ रे। हाँ। टिकट कट चुका ना? दो टिकट हो गया है भैया। तो सुनो ना। कितने हजार का है? कितने हजार का है? 2 लाख। अच्छा, तो चालू करते हैं ऑर्केस्ट्रा तो। तो सुनो तो। हाँ। जल्दी नाचा चालू करो, हमारा सरपंच कहीं रहा है। सरपंच बोल रहा है ना? आहो, जल्दी नाचा कूदा शुरू करो, हमारा सरपंच कहीं रहा है। ठीक है, हाँ, ठीक है। करते हैं, करते हैं। भैया, स्टार्ट करें। ठीक। तड़पेला मोर चढ़ल जवानी, कब ले लगन लागी। ए राजा जी, बाजा बाजी कि ना बाजी। लागल कुर्ती हमर चोली चरमरात बा। इनिया तो कटिए जाला, छोटे नानी रात बा। लागल कुर्ती हमर चोली चरमरात बा। इनिया तो कटिए जाला, छोटे नानी रात बा। डोली ले अइबो, बहिया ले अइबो, लइका हम साथी। डोली ले अइबो, बहिया ले अइबो, लइका हम साथी। अरे भैया, इनको पकड़ो ना। अबे सरपंच, खूब दारू पी लिया क्या? ए कोटवार, तुम्हारा सरपंच को संभालो इधर। साले लोग मेरे को मजा लेने नहीं देते हो, नहीं देते हो, सरपंच ला होले मजा लेने दो रे। अबे ज्यादा दारू पिलाए है। ओ, कैसे मेरे पैसा का पिया है? संभालो इनको। ए सरपंच। ए कोतवाल, ए कोतवाल, तुम्हारा सरपंच को लेके जाओ उधर। राजा जी, बाजा बाजे कि ना बाजे, सैया जी, बाजा बाजे कि ना बाजे। कोटवार, तेज रे। मैं नहीं कहता रहा कबेर ले। ये बाबा, महूँ देनते तनते हो गए रहेंव। देख तो, इते उतना बड़ा सरपंच की इज्जत ला ले दे रहेन सूखा भांटा में। ता तो मैं कहत हँव, किसे गड़त हे रे, दाढ़ी हर कहत हँव। हट भगवा। ए दिया। किसे मदहोश हो मैं तो जाता। टूरी हरे कह के मस्त पोटार के गाना लगात हँव जो। ए हर आगे हे, भी काबर आत हे देते हैं। मैं उल्टा मचात हँव तो। गाना बंद कर देना, अउ चालू करवा। एक गाना अउ। अउ एक गाना करवा। बड़ा सुंदर लागत हे, कोयली सही लागत हे। ओ, तो सुनो तो, ओ बड़का भैया। भैया बोलना नहीं तो इतना मार मारूंगा साले, यहीं से भाग नहीं पाओगे। ठीक है, ठीक है, अब के बाद नहीं बोलूंगा बड़का भैया। एक गाना चलाएंगे तो और पैसा लगेगा। अउ पैसा लगेगा? आओ। अरे, पैसा के काबर चिंता करते हो? अउ पैसा लगेगा। कतक कहत हे? कितना पैसा लोगे रे? एक गाना में 1 लाख चाहिए। एक गाना में 1 लाख? आओ। एक गाना में 1 लाख? एक गाना में 2 लाख देबो, ओकर मुंह में मार। पैसा दे, ओकर मुंह में मार। फोन पे में मार। फोन पे मार हो? हाँ। फोन पे तो है नहीं आने हो तो। डिजिटल जमाना है, सब में मार होला। 2 लाख देंगे, 2 लाख देंगे, गाना चलाओ। अरे छोटे। हाँ भैया। तेरा फोन पे का नंबर बता दे उनको। हाँ, जल्दी चलाओ, हमारा सरपंच ठीक है, एक बार इधर, इधर। तू गाना वाना जानता है क्या? नहीं, गाना वाना तो हमर पुरखा के, हमर दादी बबा कोई नहीं जानते हैं। अरे तू जानता है कि नहीं? अरे इनाम दूंगा अगर गाओगे तो 1000 दूंगा एक गाना में। 1000? हाँ। ये सरपंच। हाँ जी। देखत हस ते साला अंधवा के बेटा दुर्योधन ला। कइसे कथे? हमन 2 लाख रुपया देथन, तो गाना गाबे तो 1000 दूंगा कथे। ये हमन ला भिखारी समझथे, ओला टिप्स हिसाब में 5000 दे ओला। कैसे रे तू? फ्री में गा गाना ला। तू हमको भिखारी समझता है? भिखारी मत समझना, हम लोग मगन हैं। ए! कैसे हो? सेठ अन, सेठ अन कबे, सेठ। हाँ, सेठ अन बाबू रे। तुमन भले इते ते गाबे गाना, तो मैं तोला 5000 रुपया दूंगा। गुड। अच्छा, हम लोग तो गाते हैं, जितना जानते हैं उतना गाते हैं। एक गाना गाया कि नहीं अभी? चल कोटवार गा दे, चल। जानता होगा तो गा लेना, बोलते हैं ऐसे। चल, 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 चल गा। मैं गाता हूँ। गा दे यार, नाम नहीं हमर भी। हाँ, हाँ, हाँ। हाय रे मोरे रायपुर के दीवानी। हो, हाय रे मोरे रायपुर के दीवानी। पूछत पूछत आबे, सुनील चौहान नाम हे। पूछत पूछत आबे, सुनील चौहान नाम हे। सागर पाली तीर म बिछिया गाँव हे। हाय रे मोरे रायपुर के दीवाने, हाय रे मोरे छैला दिल वाला, हो, हाय रे मोरे छैला दिल वाला। अरे भैया, इनको पकड़ो ना। अरे सरपंच! ओ सरपंच! ए सरपंच! अबे ए, तेरा सरपंच को संभाल ले। सरपंच को संभाल बे। सरपंच तो गेजराव गद्दारिस ने रे। हाय रे मोर छैला दिल वाला, काय तोर नाम। गाँव ए, का ए तोर नाव ए। अरे, सुंदर लागत हे। कोटवार, किसे आ जाथस रे मांझा में रे? कतको जहान देखता है, मांझा में आ जात हे। मियाँव नी कथे। मैं बिलई हूँ तो मियाँव किहूँ। अरे, मैं कोटवार नी कथे का? इते देख तो इज्जत, अरे, भरपूर महफिल में इज्जत ले रहते। मैं कोठार हूँ, कहि दे रहते, धान मिसे के शुरू नी कर दे रहते। ए कोटवार, आ तो, आ तो, आ तो, आ तो। एक ठो बात बताहाँ तोला। ओकर नाम का ना हे, पूछ के आना यार। बड़ सुंदर हे यार, सुंदर के मारे, सुंदर के मारे, सुंदर के मारे। कीरा परत हे। ए, कीरा नी रे, बड़ सुंदर हे रे, बकर बकर बरत। जा ना यार, ओकर नाम ला पूछ के कनिहा। हाँ। जा, हाँ। मेरे रहते, मैं हूँ ना, तुम चिंता करो भैया। चिंता तोर रहते ले मैं काबर करिहों रे? तो बड़का भैया, फिर वही बात बोल रहा है तू। तुम्हारा उसने है तो भुला जाता हूँ। मेरा दिमाग खराब होगा ना, बहुत मारूंगा तेरे को। हाँ, तो मेरे पास घड़ी निरमा है ना, साफ कर लेना। छोटे, इनका समझा थोड़ा यार। पहले इस्तेमाल करें, फिर विश्वास करें। तेरे को समझ नहीं आता क्या? आता है, आता है। कितना कितना समय आता है? वो संझा संझा के आता है। संझा संझा के? तो साले। तुम्हारा नाम क्या है, कह रहा हूँ। मेरा नाम कालीचरण है। कालीचरण। हाँ। इसका नाम है कालीचरण। ये बेटा के नहीं एको ठन चलन। अबे, किसका चलन नहीं है रे? तेरा चलन खुद नहीं है। नहीं, कालीचरण मस्त नाम है, बोल रहा हूँ। अच्छा, अच्छा, ठीक। और ये तुम्हारे छोटे भाई का नाम क्या है? मेरे भाई का नाम? हाँ। उनका नाम सूरज है। सुअर? सूरज, सूरज। ए, सुअर। क्या बोला? कैसे भैया सुअर? हाय रे, हाय रे, खोचई। कौन सुअर है बे? वो तो तुम्हारा बड़का भैया कह रहा है। तेरा दिमाग खराब हो गया क्या? नहीं हुआ है। तुम्हारा भैया तो बोल रहा है तुम्हारा नाम सुअर है। मेरा नाम सूरज है, समझता नहीं क्या? हाँ, समझ गए। एक कोड़ा पड़िस हे तहाँ समझ गए। हो गए, हो गए। और लगेगा? और नहीं लगेगा, मेरा पेट भर गया। हाँ, तो सुनो तो, ये गाँव ना, कतको जहान देखबे तो छोकरी बिल में छोकरा बा। अबे, हमरा बहना के साथ नहीं रहेंगे तो तेरे साथ रहेंगे? ये हमारे सभी बहना है चारों, छह भाई बहना है हम लोग। अच्छा, रिसहा होगे तो एक बात पूछूंगा। कौन सा बात बताओ? अच्छा, तुम्हारे बहनी मन के नाम पूछ सकते हैं? अच्छा, नाम पूछ रहे हो? वो छोटी के नाम क्या है? छोटी के नाम शांति। शांति? हाँ। हाँ, हाँ। शांति, हाँ। तू कुछ नहीं जानती। अच्छा, वो दूसरा नंबर? 2 नंबर ना? हाँ। उनका नाम कहनूर है। हैं? कहनूर। ए बब्बा, ओला पा जाबे तो हीरा पाए हो कस लागही रे। अउ ओ अभीचच बिहाव होइसे कस दिखत हे, हरदी हरदी तिहर। उनका नाम? हाँ। रेखा। रेखा? हाँ। तुमको पहली बार मैंने देखा तो मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। अच्छा, अब ये गाँव ना, अउ ओ लमगोड़ी बागिर दिख रही है। ए, किसको लमगोड़ी बोलता है बे? मेरा बहन लोग को उल्टा सीधा बोलेगा ना, तो मेरा छोटे, देखा, छोटे भाई कैसे चप पकड़ा है, उसी में मारेंगे साले। हाँ, क्या नाम है, बता दो ना। उनका नाम बसंती है। बसंती? ओ। ये मस्त मस्त नाम रखे हो तुम्हारे बहन और का? बहुत अच्छा नाम है। अरे, सभी बहन बहन का हमरा नाम ठीक रखा हूँ। एक इकरेच नाम हर खराब बागिर लाग रहा है। वो तो बहुत अच्छा नाम, उनका नाम सूरज। सुअर, सुअर। हाँ, सूरज, सूरज। पूछ के आगे। ए, कैसे कहिस? सरपंच, हैं? ओकर नाम बताओ। का नाम है रे? सही में? हाँ, बता ना रे। का कहिस जानत हस? का कहिस? मैं ओला पूछे। हाँ। ओकर नाम ला सुनबे के ले तो हो, हो, हो। कैसे? बसंती। आह, अतका सुंदर बसंती, बसंती, बसंती। आह, अतका सुंदर नाम। बन के बसंती पवन आबे रे। आह। कहर महर अंगना महकाबे, उसने तो लागत हे। ए, सुनत हस कोटवार? देख तो, ओला पहली नजर देखे मोला प्यार हो गया यार। किसनो करके मोला लेना है, अब ते साथ नहीं देबे तो नहीं बने। जा बोलबे, सरपंच तोला शादी करके लुहूं कहत हे कबे, जा, तुरंत जा। काला देखत हस, तुरंत जा। या? ओए, जा। तोर दिमाग खराब हो गए हे। नी होए हे रे, प्यार हो गए हे। ये 17 घा प्यार होत रथे। 17 घा होइसे, पहली तो होइसे एला। हाँ। अउ ई डौकी लइका रहत रहत प्यार होथे। किसे करबे? हर कोई ला होथे प्यार, डोकरा ला होथे, डकरा ला होथे, डोकरी सबेच ला होथे। कुकुर ला होथे, बिलई ला, सबेच ला होथे। हाँ तो घर में तोर सियानिन हे, काबर ई लोध लोध बायलर बर हरसी होके मर जात हस? इसने करबे, दिल हर मानही तब तो। मर जइहूँ कले बने लागी ते। ते नी जात तो फांसी होके। ए, मर गे रे, मर गे रे। मरा, ते नी जात तो। हाँ। पहली बातचीत कर ले ना, काबर हरसी होत हस? अच्छा, जा ना। नी जात तो, नी जात। ए, जहाँ, जहाँ, जहाँ। हाँ, चल जा, जल्दी जा। अब हुचकी होय बर मोरे टुवाल ह मिलत हे तोला। हाँ, तोर बदनाम नी दंव। सोझे मोझी के हुचकी होय हंव रे। तहां सरपंचिन ला किसे करबे? ओ बात के बात तो जीत जा ना। शादी करही कहि दिहूँ। हाँ, हाँ। ए, सुनो तो वो। का नाम बताइस रे? बसंती देवी। क्या है, बोल, बोल, बोल। ये आओ ना थोड़ा सा। हाँ, बोल ना। अउ बने बने तो हो। ते कोन मोला पूछने वाला? मैं जइसने रहूं, ते कहाँ के, मैं कोन, जानथस ते मोला? हाँ, इते जान नहीं डारे, बसंती है अब तो नाम। तो सुनो तो हो। हाँ, बता। मतलब कि हमारा सरपंच साहब है ना, हाँ। वो कह रहा है कि तुमसे शादी करेगा। मोर से शादी करही? हाँ। त ठीक हे, मैं तोर बात ला मानत हंव, हाँ। लेकिन ना, मोर से शादी करे के पहले मोर भैया से बात कर। ए, मरे ने रे। हाँ तो रहन दे वो। काला? काबर? हाँ तो रहन दे। काला? रहन दे, अउ नी लागे ने। अरे मोर भैया ला बात कर ना। अउ रहन दे, नी लागे। का होइस? नी कह, का? हाँ, हाँ कह दिस, हाँ कह दिस। मैं खुश हो, एकदम वेरी गुड यार। हाँ कह दिस मत। कैसे? ओकर भैया ला पहली बिहा करबे, तब जाके वो, हाँ। तब तोरा बिहा होही। ओला टूरी नी मिलत हे मोला, आज मैं टूरा ला बिहा होय रे। ओला पूछे तो उसने कहे, मैं कहे, तुमको सरपंच शादी करना चाहता है कहे। हाँ। तहाँ ले, नहीं, उसने नहीं बनेगा, पहले मेरे भैया से बात करो कथे। हाँ। हाँ। तो ओकर भैया ला शादी करबे तो फेर बिहा हो सकबे ओला। हमर सरपंच उसने टाइप के आदमी नहीं होय, कहि देबे जा। हाँ। ठीक। वो बिहा, ओला, वो अगर बिहा होना चाहिए तो होइहो जी, ओला काला होइहो। हाँ, तो वो क्या है, बोल। ओ तोला बिहा हों कहथे, ओ डढ़ियारा बोकरा ला थोड़ी बिहा होही। अरे पागल, तोर दिमाग ठीक हे कि नहीं हे? कैसे? मैं बोलत हूँ, मोर शादी के बारे में मोर भैया से बात कर कहत हूँ। वैसने कहत हस? हाँ। हमन इतने डरा गए रहे, अंते तंते हो जाही करके। हाँ, भैया से बात कर ले, भैया जो बोलही वो हाँ हे। पूछो, पूछो। तो कालीचरण भैया। हाँ, बता। ओ, हमारा सरपंच कह रहा है, हाँ। कि तुम्हारे बहनी को शादी करूंगे। शादी करेगा? हाँ, करूंगे। कोटवार, ओए। अगर मेरा बहना को लेना चाहते हो, तो पैसा लेंगे, जानते हो कितना? काबर अतकी जोर से सीटी मारथस समधी? ओ कोटवार। कान नाक भैरा जान खोदथे। कोटवार। ओए। 100 लाख चाहिए, 100 लाख, हम लोग बड़ा बहन अगर जाए तब। तो इधर दे बर लगेगा। हाँ। कि बाद में भी दे ले बनेगा। अभी चाहिए, अभी। छोटे अंग ले दे के सुन करो। हमारा छोटे भैया खाता पकड़ता है, उससे जमा कर दो, जाओ। हाँ। ओ छोटे भैया। क्या हो रहा है? ओ, तुम्हारा भैया 100 पे बात करे हैं। हाँ। तो मतलब पूछा उनको, तो छोटे को दे के शुरू कर देना बोले हैं। तो लो बढ़िया में जाके तुम मतलब देने को शुरू करते हैं। क्या समझता बे? कैसे? क्या समझता मेरे को? उठ बे। उठ। भैया, तुम्हारा भैया तो 100 लाख दे बर बोलता है। लात दिया है कि लाख है? लात तो बोला। ए कोटवार, 100 लाख नहीं समझा तुमने? अबे एक खोखा चाहिए, एक खोखा। हाँ, बेड़ा हो गिनने साले मन रे। एक खोखा चल जाएगा। एक खोखा में पक्का बात बन जाएगा ना? हाँ, बिल्कुल बनेगा। हाँ, तो दिखाओ हाथ। मेरा छोटा भाई का दो ना। ए, छोटे भैया, ए, सॉरी, छोटे भैया। क्या है? ये तो धरो। क्या है? ए, तबे एक खोखा धरो, एक खोखा धरो। चल, चल। ए, ए, साले अनपढ़ कहीं का, माचिस चड्डी बस को खोखा बोलते हैं। तुम तो एक खोखा। अबे, 100 करोड़ को एक खोखा बोलते हैं हम लोग। एक और क्या है? ये माचिस डिब्बा को लेकर आए। का हो गे रे? देख तो। का हो गे? हम नी पान, कहाँ ले पाबो? काला? 100 करोड़ कथे। 100 कोड़ो कथे? 100 कोड़ो। ए, हमर उड़ीसा में कोड़ो यानी बतख, 100 ठी बतख दे देबो का रे? उला तो कहाथों, 100 ठन बतख कहाँ पाबे? अरे, का दुकाल हे? पैसा कहे रही रे, पैसा ला कहत रही। ओला तो बिहाव होइयो कहिके कहत, पैसा के बात कहाँ ले आत हे रे? ए साला मन, बहिनी बेचाए का रे हे? यानी पैसा में देबो कहत हे? पैसा में देबो कहत हे। ओतका सुंदर बिहाव के इज्जत से लूहूँ कहत, नहीं बनत हे। नहीं बनत हे। हमरा तो लेना हे, ठीक हे, पैसा दे दे, बाद में बात फूटथे न कभी ले। हाँ, हाँ। चल ठीक हे, पैसा दे दे। मोर अकाउंट ले जा, कटवा देबे पैसा। सरपंच। हाँ। इते भी कछु नहीं बिगड़े हे, ज्यादा कोली बिली नहीं हो। अउ सरपंचिन के बारे में सोच गा, चल भागी एमेर ले। नहीं बने गा, मोला दिल से गहरा प्यार हो गए हे, ओकर बिना बाचन नहीं सकों। मर, लेके मर, मोर बुआ का जाही। तो जा तो का पैसा दे दे, जा। तो सुनो ना, हाँ। हाँ। तुम्हारा खांचा नंबर बता दो। खांचा नंबर? हाँ। अरे, खाता नंबर बोलते हैं, खांचा नंबर। खांचा, पागल है क्या उल्लू? खाता नंबर बोल रहा हूँ, तो पैसा को भेज देंगे। अभी ठीक बोल रहे हो अभी। खाता नंबर लेना। हाँ, दो। तो भेजेंगे। अबे, तुम्हारा सरपंच फोन पे चलाता है कि नहीं? हैं? फोन पे चलाता है सरपंच? हाँ, फुल पैंट चिराता है। अबे, फोन पे चलाता है कि नहीं? चलाता है। हाँ, मैं भी चलाता हूँ। मेरा छोटे भाई नंबर दे देगा मेरा। दे दो, दे दो। हाँ। सरपंच साहब। हाँ जी। ये दे खाता नंबर दे हे, एमे पैसा भेजना हे। फुल पैंट चीर के दंव कि पैसा ला किसे दंव रे? ए कोटवार, इधर आओ, इधर, इधर आओ, इधर। क्या है? मेरा बहना थोड़ा आपके यहाँ बात करना चाहता है थोड़ा। मेरे से? हाँ, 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 भेजो, भेजो। ए कोटवार, ओए। एती आ। हाँ। मैं जो बोलिहों ना, हाँ। सही सही बताबे। सही सही बताहूँ, मैं आज तक झूठ नहीं बोले हूँ। हाँ, तब बताबे, हाँ। ओकर कतना जमीन हे? ओकर? हाँ। 500 एकड़। अउ का का गाड़ी हे? ओकर चार ठन ट्रैक्टर हे, तीन ठन बोलेरो हे, दू ठन ट्रक चलत हे, अउ स्कूटी मन तो गरवा बइला मन नीचे घत हे। अउ के मंजिल के घर हे? ओकर सात, आठ, साढ़े छः, नौ मंजिल के घर हे। अउ ओकर घर में कोन कोन हे? ओकर दाऊ की हैं? कोन जानी वो? अरे क्या जब पूछ रहे हो? जब ते ओकर खेत ला जानत हस, ट्रैक्टर मोटर ला जानत हस, ओकर कई तल्ला के घर तेला जानत हस, तो ओकर घर में कोन कोन हे तेला नहीं जानत हस? जिसे देख, ये दे, आज हमन भेंट पर गए। हाँ। मैं तोर नाम ला जान डारे हंव। हाँ। तोला जान डारे हंव। हाँ। तोर के ठन लोग लइका हे तेला थोड़ी जानहूँ। अभी शादी से नहीं होते, लोग लइका कहाँ होही? हाँ, तो उसने तो वो दूसरा घर के बात ला थोड़ी ना जानबे। हाँ, तो जा कोटवार ला पूछ के आबे, सरपंच ला पूछ के आबे, जा। का कही जी? इधर फंस गए रहे। कैसे फंस गए? भक्का भक पूछिस। हाँ, काला पूछिस? ओकर जमीन कतक हे कहिस। कतका बताए रे? 500 एकड़ बता दे। ए, तो 100 एकड़ हे, तेला 500 बता दे। वो थोड़ी जानत हे। गाड़ी मोटर ला पूछिस। हाँ। तीन चार ठन ट्रैक्टर हे कहि दे। ए, चार ठन और बता। तीन ठन बोलेरो हे कहि दे। ए। दू ठन ट्रक चलत हे। हाँ। अब स्कूटी ला तो गरवा बइला मन नी चघत हे कहि दे। ए। तो स्कूटी ला गरवा बइला मन चघथे कभू देखे हस? नी चढ़े तो तब तो बताबे जी, ओतका नी हे सबर। वो थोड़ी जानत हे। हाँ। घर ला पूछिस। हाँ। के तल्ला के घर हे कहिस। हाँ। जोड़ जोड़ी के देखे। हाँ। त मोला बने ज्यादा लागिस, तहाँ ले नौ ठन बता दे हंव। ए दादा, एक ठन ला नौ ठन बता दे। ओला पूछ के सकिस, तहाँ ले भका भक ओकर घर में कोन कोन हे कहिस, तहाँ ले ओकर डौकी। डौकी कहत कि जाही? का के नी कहे के? कहि दे रहते त फंस गए, तहाँ ले तो नी कहे हो, नी कहे तो। इसे आ कर तो। हाँ। हाँ, नी कहे हस। हाँ। हाँ, नी कहे हस। ओ, का घर? तोरा, तोरा तो। हैं? वो बिचारी तो पूछत हे। पूछत हे। सही हिसाब से पूछत हे। हाँ। अब ओला नी बता, हाँ। हाँ। अब मौका में लेके जाबे। हाँ। अब ओला देख डारही तहाँ ले। अरे, ओकर बर ते चिंता करत हस। कैसे बात बतात हूँ, देख, वो पूछत हे ना, किसे करबे जानत हस? घर में कोन कोन हे कहत हे? हाँ। ठीक हे। घर में ओकर कोनो नहीं हे कबे। दाई ददा नहीं हे कहि दिहूँ। कोनोच कोनो नहीं हे। हाँ। सिर्फ सिर्फ अगरबत्ती। खाना बनाए बर, ओकर कपड़ा लत्ता साफ करे बर एके झन नौकरानी हे कबे। खतम बात। ए सरपंच, कहाँ में रथे तुँहर नौकरानी ला? मैं कभू नहीं देखेंव गा, ओतका जाथंव त ले। हाँ, नहीं जानत हस? हाँ। अरे सरपंचिन ला उसने कहि देबो रे। मैं उसने नहीं कहूँ। ते नहीं कहस? ओहर पाप हे बाबा, उसने नहीं कहस, नहीं कहस। हाँ, दे। किसा करत हस? हाँ, ए, मरही रे, मरे बर काबर अतकी तार हपसी होत हस? त कबे नहीं। मैं से जीबो रे कहिके हपसी होत हे तो वो बुढ़ी बुढ़ा मन घलो अउ 2-4 साल जीथे कहत हे, जवान होके मरे बर हो। बात ल ना तो जा बनाबे जा बात ला। ले गा। हाय वो। ये गाँव ना। हाँ, ले बता। हाँ। दूरिहा में रहना। ते तो भरको ले पेल देथस वो। हाँ, ले बता। हाँ, देख तो, ओकर दाई ददा तो बेचारा के जन्मे से पहिली मर गिन। पागल हस का ते? कैसे? जन्मे से पहिली कैसे मरही? हाँ। जन्मिस तेकर बाद मरिस होही। नहीं, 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 वो जन्मे नहीं रहिस, मर गिन हे। ये होच नहीं सके, दुनिया में कभी ऐसे नहीं होय। हम देखे हन तुँहर आँखी में। मैं नहीं माना। देख, जतकी बेरा हमर सरपंच ओकर महतारी के पेट में रिहिस, हाँ। नवा महीना चलत रिहिस, हाँ। अस्पताल लेके जात रिहिन, हाँ। ट्रैक्टर हर खपला गे, हाँ। दोनों डोकरी बुढ़वा खतम हो गिन, हाँ। डॉक्टरिन मन ओमन ला देखिन, हाँ। तो लइका ह जियत हे, हाँ। वो डोकरी डोकरा तो मर गिन ने, हाँ। डोकरी डोकरा मर गिन ने, पेट ला चेक करके देखिन, हाँ। तो लइका जियत हे, हाँ। तहाले ओकर पेट ला चीरिन, निकालिन एला। ओकर दाई बुआ मतलब मर गए रिहिन। हाँ, तो इसने हो सकत हे। हाँ, ओकर दाई बुआ नहीं हे। हाँ। खाली एक झन नौकरानी बस हवे। नौकरानी नहीं छे? हाँ। ओकर भाई वाई ओकर भी? कपड़ा लत्ता, खाना पीना, अंगना दुआर, बहरा बोटरा, लिपा पोता, दुनिया भर के बुता ला करथे। ओहो। अब ओकर भाई बहिनी, ओकर घर में एक ठन कुकुर पिल्ला तक नहीं हे। हाँ, ले ठीक हे, मैं ना जाए बर तैयार हूँ, बोल देबे जा सरपंच ला। रात वो। हाँ। चल, समझ में आथे, ओ तोर में कछु कछु देखिस त होले बिहा होइहों कहत हे। ते ओकर का देखे त ओला बिहा होहूँ कहत हे। आई, कतना स्मार्ट हे, देखे, एकदम हीरो टाइप दिखथे ओ ह। हैं? हाँ? स्मार्ट शंकर कस दिखत हे। एकदम हीरो अस दिखथे केहेंव। इदे हीरो ए कहत हस, का करथस, घर ला लेके जही तहाँ जीरो हो जाए ले। सुनो कोटवार, बिना देखते के ओला पसंद कर डारे हों जाने। हाँ, हाँ। अच्छा, ठीक, ठीक। हाँ, जा बोल देबे, जही कहिके बोल देबे, हाँ। ए सरपंच। हाँ जी। देख के तोला संगी मोला ऐसे का हो जाथे रे। देख के तोला संगी मोला ऐसे का हो जाथे रे। बोली बोली टूटे नहीं। बोली बोली टूटे नहीं, जिया घबराथे रे। देख के तोला संगी मोला ऐसे का हो जाथे रे। यानी तोर खुशी बताते हाँ कहि दिस। हाँ कहि दिस। हाँ कहि दिस। चल तुरंत लेके जाहूँ, चल। ए कोटवार, ओए। इधर आ। ओए। देख, मैं बहना को मैं आपके साथ जाना देते हूँ ना, कुछ अगर तकलीफ पड़ेगा ना, तो दोनों भाई को ठीक से पहचान लेना। ए, माँ कसम देखना, अगर तुम्हारे बहिनी को एक कनी भी तकलीफ हुआ, तो दोनों भाई को साले हुचकी दे दूंगा। ए, मैं सरपंच नहीं पहचानूंगा नहीं कोटवार, बहुत मारूंगा मैं। मेरा बहन को अगर तू कोई तकलीफ अगर दिया तब। मैं लेके जा रहा हूँ जो तकलीफ दूंगा। बहना? तकलीफ नहीं देंगे। ठीक है, हम लोग चल रहे हैं रायपुर। बहना, चलो सभी लोग, तुम इधर जा सकते हो। अब मोबाइल नंबर जा रहा हूँ ना दोनों भाई को। हाँ। हाँ, तुरंत लगाना, कुछ अगर तकलीफ पड़ेगा तब। ठीक है भैया, तुरंत कॉल करूंगी मैं। ठीक है, चलो बहना। जाओ बहनों, और फोन लगाती रहना, ठीक है? तो एक दिन रायपुर आएंगे तो फिर मिलेंगे कि नहीं? लाओ तो वादा करो। तहूँ मन, और तहूँ, ए, मिलने की तुम कोशिश करना, वादा कभी ना करना, वादा तो टूट जाता। कोटवार। काय बा हे? साला बुड़गा छेरी बात तक करन नी दस बे। कोटवार। तो हाँ, चलो, चलो, जाबो, चलो। ए, सुनो ना। ए, सरपंच, एक काम करो। हैं? अब तहूँ तो डहार ला देख डारे ने। हाँ। ते आघू में रह, हाँ। ओला मांझा में राखबो। हाँ। अब मैं पीछू में रइहूँ। सुन तो, सुन बाबू रे, एती आ तो, आ तो। ते मोर सब काम करे हस। हाँ। तो आखिरी काम ला भी कर। ए, मैं कब तोर काम करेंव गा? मैं तो कभू बारा खाए बर नहीं पाएंव। कहत हंव गा, सुन त सुन। ते अगुवाए रहा, काबर अगुवाए रहा जानत हस? काबर? गांव में तो जाए ले खाना पीना दे बर परही। लागथे, लागथे। किसनो करे लागही। लागही। तो सरपंचिन ला मांगबे पैसा, 3000 रुपया। 3000 रुपया। ठीक है? हाँ। अब बॉयलर ले आनबे। हट। हैं? ओला खाही? हाँ, ओला नहीं खाही जी, आजकल वो चलत हे। तुमन खाइहो वो? तुमन खाइहो? तुमन कोई खाइहो वो? हमू मन बइला नहीं खान। या, ए। बइला नहीं खान बाबा। ए, बइला नहीं, मार खवाबे का रे मोला, बइला नहीं कहत हंव रे, बॉयलर कहत हंव, बॉयलर, कुकरी। हैं? कुकरी, कुकरी, ए दे। हाँ, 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 हाँ। बस, बस। लधा वाला ला कहत हंव। हाँ, वही ला कहत हंव रे। हाँ, हाँ, उसने नहीं कहत, तो बइला कह दी था। हत बइला रे, तो जा, सब व्यवस्था ला जुगाड़े रहे, ठीक है? अउ रात रात हो। हैं? मान ले के बाद। हाँ। सरपंच कइसे पछुआए हे कही त कइसे कही? कइसे ओकर बर चिंता करत हस? अब ओला लेके जात हस, पूछी कोने किहे ले कइसे कबे? ओला सुन, ओहर कोने पूछी ना, कइसे कहूँ जानत हस? हाँ। ओहर मोर फूफू के बेटी ए कहूँ। ये तोर फूफू के बेटी ए? हाँ। ओला सरपंचिन ला उसने बताहूँ रे। नहीं, कि मैं तोर फूफू के बेटी ए तो बन जाही। वाह, कहा। जान ना पहचान, मैं तेरा मेहमान, उसने टाइप के हे। हाँ, ले तो जात हंव। चल ते अगुवा रहा। हाँ, ले गा। मैं आत हंव कि खिसियात हस? आज के जहाँ नी जाबे तो नीच बने कही, जिसने मांगबे तिसने दिहों कही। अउ अभी पागी तो देखत हस, एके झन खेदत हे। नी खिसिया रे, मोर तीनों सारी के भीतर के एक झन लान दूं फेर। भले खुजियादार हों, लेकिन मैं नी खिसियाऊं। चल, जा, है। देखियो, डहर में तहाँ ले झगड़ा गारी नी होई हो। नी हो। लो, जात हंव। ले, ठीक है, जा, है। बोबा ए। हाँ, तोर बोबा ए, मोर कका ए। देख ना, बोबा ए कथे। ए बसंती, काय सुनत सरपंच? हस? हाँ, बता ना। अब्बड़ सुंदर हस ओ। तहूँ कोई कमी नहीं हस, चल झूठी। कसम से तहूँ एकदम भयंकर। मैं तोला जैसे एक नजर में देखे प्यार हो गे। हाँ। तोला कछु अइसने होइस हे? सुनत हस? हाँ? एक हाथ से ताली नहीं बजे, दोनों हाथ से बजथे, जाना। ऐसे बात है। तुमन मोला देखत कि पहले प्यार करे हो ना, वैसे मैं भी देखत कि तुमन ला पहला प्यार करे हों, जाने। अच्छा, ऐसे बात है। ता? चल, तोला मोर घर लेके जाहूँ। हाँ, ठीक है, चलो। चल। अरे हमको हुआ है प्यार, बताओ हम क्या करें? अरे हमको हुआ है प्यार, बताओ हम क्या करें? अरे जीना हुआ दुश्वार, बताओ हम क्या करें? ए बसंती। काय सरपंच? तोर नैना, मोर नैना, हाँ। मिलके चार हो गए। हाँ। कैसे कहते जानत हस? कैसे? अरे नैना हुआ है चार, बताओ हम क्या करें?